बेटा लेड़ो। ओए। सुनत ह बेटा? काय? ए बेटा नेतराम, आज देख न कतेक खुशी लगत हे रे। हाँ। सुनत हो बेटा? हाँ। अरे हमर बड़े बेटा के बिहाव करत हवन बेटा। हाँ, हाँ। थोकन जाके ए गांव म नेवता दे के आ जातेव रे। हाँ। का हे बेटा, महूं घरो घर जथों शादी बर बिहाव में। हाँ, हाँ, हाँ। गांव के बेटी बहिनी मन के बिहाव होथे ता। हाँ। आज हमर बड़े बेटा के बिहाव होत हे बेटा। जा बेटा। हाँ। झारा झारा नेवता दे के आ जाहू रे। हाँ, झारा झारा दे दूहूं ने आगू पाछू सब ला। वाह, वइसन नहीं बोलत हों रे पागल, नहीं तो। त? घरो घर जाके नेवता दे के आहू बेटा। तो है दादा। हाँ रे। अतका झन ला खवाए सकबो का? वाह, अरे घर म जइसन बनही वइसन खिलाबो बेटा। हाँ, हाँ, हाँ। जा बेटा जा। हाँ। जल्दी जाओ, बराती के समय होगे बेटा। सुनो, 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 गांव के बड़े दई मन अउ बड़े ददा मन, तुंहर मन बर 15 ठा बोलेरो छे चक्का वाला, जेमे जतका बड़े दई अउ बड़े ददा बराती जहू हो। सुनो, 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 गांव के ममा दई अउ डोकरी दई अउ डोकरा ददा मन, तुंहर मन बर 91 ठा कोकलेन गाड़ी जेसीबी। वाह। अउ 45 ठा डेम्फर। आहा। काई? कस रे पागल, तोर बाप जनम जेसीबी में बरात गे हस रे, डेम्फर में बरात गे हस रे, दोखहा नहीं तो। ते मोर बात ला नहीं समझे ददा। ए दे ददा। हाँ बेटा। आजकल के डोकरी ढाकरी मन गाड़ी में चढ़े ल नहीं सके। हाँ रे। तो कोकलेन गाड़ी ला, जेसीबी ला चालू करबो। आहा हा हा। कबिया के जोरबो। आहा। अउ लेके पटक देबो। अरे बाप रे, वो सियानिन मन के हड्डी पसली ह बाँची रे। त का मैं ओकर ठेका लेगे हूँ? वाह, एकरे सेती बरात लेके वो सियानिन मन ला जाबे, अउ वो जेसीबी ला काबर लगाए हस रे? जोरे बा। डेम्फर ला। ए दे ददा, अउ उतरे बा भी तो नहीं सके गाड़ी ले। सियानिन मन हा। हाँ, हाँ, हाँ। हाव बेटा। तो डेम्फर गाड़ी ला चालू करबो। आहा। डेम्फर उठही। हाँ। कोकर दिही। गदगद ले गिर जही डोकरी मन। Yes daddy, yes. वो सियानिन मन बाँची रे, दोखहा नहीं तो। तो का मैं ओकर मन के ठेका लेके बैठे हूँ? ए बेटा। काय जोड़ी? अरे हमन बरात लेके जाबो बेटा। हाँ। अरे अपन व्यवस्था करके जाबो। हमर छत्तीसगढ़ म ट्रैक्टर चलथे बेटा, चार चक्का वाला। हाँ, जोड़ी। हाँ, उही ट्रैक्टर म जाबो रे। हाँ, जोड़ी। चलो बेटा, चलो। हाँ, जोड़ी। वाह, का जोड़ी जोड़ी रे। ले चलो दादा। चलो बेटा, चलो। चलो। चलो बेटा किशन। देख तो भला। हाय, ये 40 किलो के बेंगटुर्रू अउ 80 किलो के निशान ला धरे हे, कइसे ओकर गेदरा निकल जात हे, हाय? अउ का किसे बाबूजी हा, किशन बेटा तोर धूमधाम से बिहाव करत हंव, हाय? अब देखत हे मन ला। चल बाबूजी के न जान दे। बाबूजी। काय बेटा? कई गांव में मोर बेइज्जती करे बर आए हे बाबूजी। अरे, अइसन का बात होगे बेटा? ते तो बोलत रहे, बेटा किशन, 50,000 के मेलोडी बाजा लगा हूं। कहाँ हे गा बाजा वाला मन ह? अरे, मैं उड़ीसा प्रांत से बेटा, अरे, 50,000 म मेलोडी बाजा लगाए हूं बेटा। अरे, बाजा वाला मन आवत हे रे। बाजा वाला मन आवत हे? हाव बेटा, अउ ना ओकर साथ म मैं लड़की डांसर भी रखे हूं बेटा। अच्छा? हाव रे। एकर नाम से लेट हो गिस होही बाबूजी। हाव बेटा। आ ये मोर दुनों भाई मन हा। हाँ। एक झन निशान धरे हे। का? अउ एक झन मोहरी पकड़े हे। अरे बाप रे। अउ गली खोर म बजात हे, है, अउ ओकर बड़े भैया दुल्हा डउका हे। तो ये गांव में हमर मन के बेइज्जती होइस कि नहीं होइस गा? ये टूरा मन निशान बजावत हे, मोहरी बजावत हे। चल तो तोला दिखा दो, चल। पूरा बजनिया परिवार हे करे। चल तो बाबू। चल तो बेटा, चल रे। अरे बाप रे। आहा रे मोहरिया, पूरा गंड़वा बाजा के मोहरिया ए गा। ए बेटा किशन। जी बाबूजी। पूरा माँ कसम हमर बेइज्जती रे गांव म, पूरा साला बजनिया परिवार आए हे कही। सुनत ह बेटा? जी बाबूजी। ये निशान कहाँ के जानथस बेटा? एला मैं नहीं जानत हूँ बाबूजी। ये निशान हमर उड़ीसा प्रांत के नुआपड़ा जिला टानवाड गांव के काना भैरा देवता के निशान हे बेटा ये हा। ये देवता निशान हे बाबूजी? ये देवता के निशान अउ मोहरी हरे रे। ये निशान अउ मोहरी ला कुंवारा मन नहीं छुए बेटा। कैसे होथे बाबूजी? जेन दिन कुंवारा मन ये निशान अउ मोहरी ला छू देथे बेटा, उही दिन पट ले मर जाथे रे, मर जाथे बेटा। ए बाबूजी। ये मन अब नहीं बाँचे बेटा। चल बेटा। ए मन रे। लो ले ला ले। देख भाई, अभीचे बाबूजी मोला बोलत रहिसे कि ये देवता निशान हे, कुंवारा मन नहीं छुए। एक तो आधा कुंवारा हूँ, आधा बर बिहाव हूँ। अगर मैं छू दूँ भाई, पट ले मर जाहूँ। ये ला लो लो ले ले। देख भाई, मैं खोल नहीं सकों रे, काबर बांधे हो? साले चोर बोला था मत, बाबूजी करा जा, मैं नहीं खोलों भैया। ले ले ला। काय ददा गा रे? मेरी बालूली। मर साले दोखहा नहीं तो। ले ला। तोला अतेक साध रे निशान बजाए के। लो ले ला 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 ले। मोर बेइज्जती करवात हस ए गांव म। ले ला लो लो ले ला ला। ये कन खोल दे। वाह। अब मोला दबाबे रे। ले ला लो ले ला ला ले। दोखहा नहीं तो। मेरी वालो ला मोला बाँचही कि नहीं बाँचही रे, मोला चिंता लगे हे, टूरा मन ला मजाक सूझे हे। ए बेटा किशन। हाँ बाबूजी। ये तो कैसन कैसन बांध डारे हावे रे। तहूँ सियान में से होके नहीं समझत गा। आहा। ये ना जुमा काट कथे बाबूजी, एक हाथ में पकड़, दांत में चाब अउ हलहला के ताले निकल जाही वो। दांत में चाबे ल लागही बेटा। जी बाबूजी। आहा, कहाँ रे, कहाँ कर दे रे? चुप रे! क्या कर ले पादारी चिची? दोखहा नहीं तो, उही में मुंह ला लेके आवो नहीं देखा रे। पागल नहीं तो, पूरा जहर हे भगवान कसम, हाइजा आ जही। कस रे? काय? के दिन के ते बहिर भांठा नहीं गे हस रे दोखहा? हम तो एक हफ्ता में एक घाव जथन। चुप रे। ए दादा, लोल ले ला ले। लोल लेना रे। ए ला, लोल ले ला ला ला। चपकत हे बेटा। ए मैं ले ले। आहा। ए वालो ला ला। ओहो रे। बात, का बीचे छोड़ पर हे रे तोला दोखहा नहीं तो। कैसे कैसन बांध डारे हे? हाँ। ए बेटा। ओए। महूँ ल डर लाग गे हे बेटा। ये निशान ला जा वहा डहार रख के आबे रे। हाँ। जा बेटा, जल्दी जा। चौथी रात। जा, जा बेटा। वो मोहरी अउ निशान ला उही डहार रख दो बेटा। कैसन कैसन करत रथो रे? सुनत ह बेटा किशन? जी बाबूजी। अरे इही हरे समधी गांव बेटा। यही हरे बाबूजी? हाँ बेटा, तुमन इही मा बैठे रहो रे, मैं समधी ला पता लगा के आवत हूँ बेटा। ठीक है बाबूजी, निश्चिंत जा बाबूजी। ले बैठे रहो बेटा। ये हरे, हरे। ओ हरि होय, लगथे। ये गिरा है। इही ह समधी घर ए। अरे वाह, बहुत सुंदर पंडाल वंडाल लगे हवय, कोनो नहीं दिखत हे। चलो समधी महाराज ला पता लगा लेथों। समधी महाराज, ओ समधी महाराज। अरे, ये तो लगथे मोर समधी मन के आवाज जैसे लगत हावे, शायद बराती मन आ गिन होही। अरे, मोला दरवाजा खोल के देखना चाहिए। ले, कोन हरो तेकन घुच के रहू सगा मन? वाह। साहेब बंदगी साहेब। अब कैसे समधी महाराज, सब बढ़िया बढ़िया जी? सब बढ़िया समधी महाराज। वइसे आए में कछु तकलीफ वगैरह थोड़े होइस का किथों जी? नहीं साहेब, सुनत हव। हाँ। सुंदर लगा के आप मन के गांव तक पहुंचे हवन साहेब। हाँ जी। आए म कोनो दुख तकलीफ नहीं होइस हावे साहेब। अच्छा, अच्छा, एक मिनट रुको। अरे राधा के दाई। अई काय वो? दे ना समधी मन पानी घर ला आए हवे, पानी वानी देस ना। हाँ। ये समधी महाराज। हाँ समधेन। अई, ए लेवा पानी। अई, साहेब समधी साहेब। साहेब बंदगी साहेब। चलो गा, सगा घर पानी दे हावे, गोड़ हाथ ला धो लेथों। आहा, अतेक कूल्ड, ओ, अतेक ठंडा पानी, फ्रिज के ले दे हे का कथों। ए समधिन। अई, काय समधी? ए लो लोटा। हव। ये दे समधी महाराज। सुनत हो समधिन? हाँ। ले समधी ल भेजो। ये वो। हाँ वो। अई समधी महाराज बुलावत हे वो। ले, का बात हे महाराज, बताओ। सुनत हो साहेब? हाँ। अरे समय हमन ला कम हे साहेब। हाँ जी। अरे थोकन जल्दी बराती वराती ले परघा के ले आतेव त ठीक होतिस कथों साहेब। भाई सच बात में काय मन दुखाय कि नहीं? ये बात के हमरा अभी तक इंतजार में हावन। ले चलो, कोई बात नहीं, ले चलो वो। हाँ, शीतल। अई चलो बेटी, बरतिया मन ल परघाय ल जाबो या। चलो। चलो। अरे हुसियारी रहू रे, बराती ल परघाय आवत हे रे। ये मोर लइका नहीं बाँचे साहेब। का होगे समधी महाराज? हे भगवान। ये मन काबर अइसने भागत हे समधी महाराज? मोर लइका के खल्ली वल्ली नहीं बाँचे साहेब। आई, ये वो। का होगे राधा के दाई? आई, त का होगे वो? का होगे देख ना वो। आई, वो लइका ला काबर कोपर असन खींचत हे वो? भाई वो। ये बेटा किशन, ते कइसन हावस बेटा? पूछो समधी ये दाई, महाराज। ओकर खरली ओकर गे काय वो? का बात होगे, पूछो समधी महाराज, काबर अइसने भागत हावे? कस रे ये लेड़ो। ओए! काबर ते ओला कोपर जइसन खींचत खींचत लेगत हावस रे? भाग ददा भाग। का होगे बेटा? तोर बाप नी बाँचय। ये दाई? का होगे बेटा? बइहा हाथी आय हे। ये समधी महाराज, उठो साहेब, उठो, उठो। ओहो। ओहो। समधी महाराज। ओहो। काहे कुछ? आई समधी महाराज। ओहो। ये दाई, आई फूट फूट आगे हे का समधी महाराज? का आई साहेब? माड़ी कोहनी हा कथंव। हाँ, नहीं फूटे हे। सुनत हो साहेब? हाँ साहेब, बताओ, बताओ। बइहा हाथी किहिस तो मैं डर के मारे अपन जीव प्राण ल लेके भागत रहेंव साहेब। भाई, बइहा हाथी के नाम से काकर जी में डर नहीं रहा समधी महाराज। अरे कोते, कति डहा ले मोर ऊपर साले बइहा हथिनीन आके झपा गे रहिस साहेब। बइहा हथिनीन? हाव साहेब। अरे वो बइहा हथिनीन नो हे साहेब, वो तोहर छोटे भांची हमर जकजकी टूरी हरे। अरे। हाँ। तुहर बेटी हरे साहेब? हाँ साहेब। कहाँ हे, बुलाव तो ओला। ते काबर आगू म खड़े हस गा, तोला नी दिखत गा, अतका बड़ रस्ता हा? मैं नहीं देखत हों तो नहीं देखत हों, तैं देख के नी चलत हस वो। नहीं दाई, मोर घर मोर द्वार गा, मैं गा सीढ़ी चघे तोर पर चढ़ पड़ेंव गा। अउ कोनो डाहन तोला भागत नहीं बनिस वो। नहीं गा, मैं तो एक ठी रार सही उठे रहिस गा, ओला जाए अउ चढ़ेंव ना, लपक दिस तेकर पाय से गिर गे हावंव गा। ए भांची। काय गा? तोर शरीर में स्प्रिंग लगे हे का वो? स्प्रिंग नहीं होय गा, इहाँ बरतिया हे ना, जतका टूरा मन ला मैं अच्छा सेटिंग करहूँ का पाय से मटमटात हँव गा। एकर शरीर में स्प्रिंग लगे हे का? ये का हे वो? वैसी बात नहीं गा, इहाँ ना लड़का मन सब ला मोरेच पर फोकस करे, एकरे पाय से अतकी पन मटमटात हँव गा। ये ओडिशा के बराती हे भांची, हमर ओडिशा वाला जेबरा लगे हे बरतिया मन ला, पूछ ना ओ दे, कैमरा वाला ज्यादा पिए हे। नहीं लागी गा, ओकर बर तो मिहिच अकेल्ला काफी हँव, मिहिच थेम दूहूँ तोर कैमरा वाला ला। अउ ना, तुमन छत्तीसगढ़ के मन ना हमर ओडिशा के टूरा मन ला नी सको। तो छोड़ हमर ओडिशा के बाजा बाजही ना, तुँहर नचई में कहींच के सुल नी रहय। एक बार हे हमर छत्तीसगढ़ के लड़की मन भिड़बो ना, ओडिशा के टूरा मन ला भागे के डहार नी मिले, डहार नी मिले। बाप रे। हाँ। ए लेड़ो। ओए। सुनत हा बेटा? काय? कहाँ बइहा हाथी रे? ते तो कहे रे सारा बेटा। चुप रे। भागो रे कहिके। हमन नान नान हाबन। कहीं बइहा हाथी हमन ला खुंदे रथिस, त पताल सही पिचका जाय रथेन। ये बिचारा अपन के डइकी ला नी देखे हे। अस रे पागल। काय? मैं बइहा हाथी नहीं बोले हों रे। त काय केहे? अरे बराती ल परघाय आवत हे रे, हुसियारी रहू केहे हों रे पागल, झपर्री बटर्री नहीं तो। एला समझा तो बेटा। कस रे? काय रे? बाबूजी काय बोलिस? What is this problem बे? वाह। वो अच्छा? बड़ा इंग्लिश के बाप। मारत हस रे। यस, यस, मैं नहीं तो कौन बे? अरे अभी बना तो बन गे। हैं? वो लइका ल खुंदा रे, कहीं हो जा रे, ओकर भर्ती देते रे टूरा। तो ते मोला का बे रे? वाह, वाह। ए। तो अपन के बड़े भाई रे, ते उसे धक्का मार देबे। अट्ट माजी सटकली। ए बेटा, अच्छा? सही में ओडिशा के जेबरा लग गे हे का रे। ए बेटा। बाबूजी, ए रे समझा दे रे। ए! ए गाँव के मन का कही रे दोखहा? ते काय करबे रे? वाह। ते, हाँ। वाह, वाह। मारो रे साले दोखहा हो। बने करत हो, बने करत हो, तोहर बाप के नाम ला जगाहू। तरिया पार में। दादा। हाँ, तरिया पार में बने 6 फीट के खांचा खन लेबे अउ मोर नाव ला अइसे ठाड़ जगा देबे। दोखहा नहीं तो। इसे पटकबे। गलती करबे त मार नहीं खाबे। ए दारू तोर गोड़ हाथ ला तोड़ के बैठार दूं। साला हम जा रे, तुहाँ गा एको झन लोग लइका नी आय रे। हाँ, हाँ, ते टोनहा होबे रे टूरा। हाँ, मैं तो टोनहा हूँ, आनबे तो डौकी ला, सुरता सुरता के चुआकहूँ। ए! जबान संभाल के बात कर, नी तो इतना मार मारहूँ नी, तो भागे के डहार नी मिली, बता दूं। अभी तक ले साले मोर सुवारी के मैं चेहरा नहीं देखे हूँ, हैं? अउ ते साले सुरता सुरता के चुआकहूँ बोलथस। जा रे, तोर बहिनी ला डौकी कहां रे? लगा तो रे दोखहा ला रे। आ। ए, वाह। त मोला कुकुर समझे साले चोर। चांट डारे रे। बने लागत हे। कस रे? चांट। काय? ते बहिनी डौकी कइसे कहे रे? तो का होगे? काली ए गांव म तोर बर मीटिंग रखही बाबू। मोर बर मीटिंग? नहीं, मोर बर मीटिंग। मैं काय कहे हूँ? अरे बहिनी डौकी कइसे कहे रे? रात में तोला पूछत हूँ, ओ दिन हमर ऊपर पारा के परमिला दीदी के शादी होइस। त मैं काय कहे हूँ रे? काय कहे? बराती वाला मन हा बराती भाठा म पहुंच गे हे। हाँ। जल्दी जल्दी दुल्हन डौकी रेडी करो कहे हूँ। एक घाव किहिस कि नहीं डौकी? किहिस ना? हाँ। ये देखा, कतको बेटी बहिनी मन ह टिकान टिके बर आए हैं, वहू मन ला घर जाना रथे। आ एक तो बराती ह धुरिया के, हाँ। एकर नाम से मैं बोले हूँ, ते तो जानत हस। बहिनी मन ह नहाथे, खोरथे, टिकली फुंदरी लगा लुगी ले देरी हो जाए, एकर नाम से मैं बोल पारे हूँ, दुल्हन डौकी जल्दी जल्दी रेडी करो कहे हूँ। दू घाव किहिस कि नहीं वो डौकी? हाँ, हाँ। देख कतना झन टिकान टिके बर आए हैं, हाँ। हैं? कोन माली धरे हे, हाँ। कोन थाली धरे हे, कोन लइका धरे हे। उही ला बोले, एक तो शनिवार के शनिवार रहिसे, समधी महाराज ह बोलत रहिस, हाँ, हाँ, समधी महाराज थोड़ा जल्दी विदा कर दूं, तो मैं बोल पाए, जल्दी जल्दी दुल्हन डौकी रेडी करो। तीन घाव किहिस कि नहीं जी डौकी? किहिस ना? अभी कइसे रे? मैं तोर संग नहीं सकों भाई, हार गेंव, हार गेंव, हार गेंव। तोला तो केहे रे, झंडा में खेल, झंडा में खेल, चिड़ी में फेंक दे। ए दारी तोर मुड़ी फेंकहूं। हाँ, तो हम झंडा मार के जा हूँ। ज्यादा होशियारी मत मार। काय करबे रे? काय करबे कथे सारा चोर ह। मोर दिमाग खराब नहीं करबे। ते मोला हाथ उठाबे। ते मोला। रही रही के इसने पटकबे। ए दारी, आ घर तो आ पहली। कस रे? काय? ते काबर अइसन तपत हवस रे? जल्दी खपहूं कहिके। चुप रे। तेरी माँ की। ए! प्रणाम करूं ददा। मार खवा दिही ए टूरा। ए टूरा मोला मार खवाही, एक दिन मार खवाही। ये शीतल, आ ये दे बेटी, लेव ना या, जल्दी परघाव। हाँ, माँ। ओ, का होगे बहन? चल रे, बरतिया मन ला पानी दे के आबो। हाँ, चल। चुपचाप बैठो बेटा। अरे सुन ना बहन। का होगे बहन? आ ये कोन हरे या? नी जानों दई, कइसे दिखथे रे हा? ये तो एकदम बिन सूल के दिखत हे या। ये छी, कइसे दिखथे रे, घोंघट टाइप से दिखत रही तो। सुन ना बहन। का होगे बहन? ये बरतिया मन दुनो आइस होही या। हाँ या, कोते तो जा देख तो बहन। चल या, मैं पानी दे के आत हूँ बहन, हाँ? हाँ। आई केली दीदी। आई ये केली दीदी। चुप बा। साला मोला केड़ी दीदी ये कथे। हाँ, मैं तो केड़ी दीदी हूँ। आई तोहर में माईलोगन भी बरतिया थे का? मैं दुल्हन डौका के भाई हूँ। आई। हाँ। समधी मन हरो। Yes baby, yes. सुन ना समधी। ओए। तो तोला इच कना खड़े बर मिलथे? तो कइसे? हमर कोर, हमर जगह न जी। समधी, तो एला काबर पहने हो? तो का एला खोल देंव? एला काबर पहने हो केहेंव समधी? एकरे तो फायदा ये। एदे काय फायदा? अब हमन उड़ीसा ले छत्तीसगढ़ आए हन। हाँ। त ओकना जोंक नदी परथे। हाँ। त सब बरतिया के फीज जथे। एदे काय हा? कपड़ा लत्ता हर तो कही। अब मोर ह नी फीजे। त तोर ह कइसे नहीं फीजी समधी? एदे घुटवा भर जथों, उठा देथों, फीजिस? नहीं। ओकर बाद फेर माड़ी भर जथों, फेर उचा देथों, फीजिस? नहीं। ओकर भइगे, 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 रहन दो समधी, रहन दो। एदे समधी पानी। हाँ। पाँव परत हों समधी। कइसे समधी? ए बहन। काय बहन? सुन ना बहन। हाँ। मैं समधी ला ना सुंदर लगे पाँव परत हों ना, तो मोर पाछू तन ला हाथ ले मार दिस बहन। आई तोर पाछू तन ला मार दिस बहन? हाँ बहन। अब कहाँ रे टूरा? चल बहन, मैं तोला दिखात हूँ। चल तो रे, चल दिखा। ये बहन, ये हरे। ये छी, गोल्लर टाइप टूरा। ते मोर बहन ला मारबे का? ते काबर मोर बहनी के पाछू पाछू ला मारत रथस दाई? नहीं तो का आगू आगू ला मारों? आगू आगू नहीं, तोला कस के सुंदर मोर बहनी पानी दे दिस, ते काबर ओकर पाछू पाछू ला मारत रथस गा? तई छेरी टूरी ला काय होथे री? ए बहन, एकर दुनो बॉक्सिंग खेलिया। नहीं आए ला त मैं उद्दा पटक दूं या। हे। काई? का रे? तोर बोरी ल टोक रे टूरी। अरे बोरी नहीं हो रे, आजकल के फैशन ही, फैशन ही हाँ। बाप रे, फैशन। ता? अउ काय धरे हरे? ये तो मोबाइल ही री। अच्छा, चाकर वाला? हाँ। मोरो कन हाबे एक ठा मोबाइल। काय वाला? लंबा वाला। इतना ही कतका लंबा? अतकी लंबा, जियो मोबाइल। आई, ओमे कइसे करथस ते, हाँ? सुन ना। हाँ। एक ठा बात कहूँ? मोर बर पट ना बे। 5 रुपया दूहूँ, पट ना। इसने नहीं करना गा, मोला कइसे कइसे लागथे। ते भी इसने नहीं करना समधी, महू ला कइसे कइसे लागथे समधी। सुन ना। हाँ। तोर में रिचार्ज हावे कि नहीं? हाँ। हावे? त मोर में डाल देना। समधी, मैं काबर डालहूँ तोर में? त मैं तोर में डाल दूहूँ तहने। हाँ, मोर में भलकुन ते डाल दे। हैं? मोर में भलकुन ते डाल दे। त ए टूरा मन ला नी कथे डालथिन? ओ मन ला काबर कहूँ मैं, हाँ? वो मन ह डाल देथिन। नी कहा दाई मैं, हाँ। सुन ना। काय? अउ ओहा कोन ए? कोन हा? वो एक झन हा। ओहा मोर बहिनी ए। ओहा तोर बहिनी ए? हाँ। त तेहा बड़े हस कि छोटी हस? मैं बड़े हूँ, मतलब दोनों जा हे अनजी। त मैं तोला पटाहूँ। हाँ। पटबे ना? नी पटों दाई, मोर तो अलग से सेटिंग हे। ते सेटिंग कर डारे का ये? बाबा, का नंबर वन हो जाथे टूरी मन ह। एक बात बताऊं? बता ना। ए समधिन तोर जीरो लाइट ला बार लेना वो, ए समधिन तोर जीरो लाइट ला बार लेबे वो। मैं आहूँ आधा रात तैं निहार लेबे वो, मैं आहूँ आधा रात तैं निहार लेबे वो। रोगहा समधी दूनों काय करत हस? ए रोगहा समधी ह तोला भुलवारत हे, नहीं जानत हस? नहीं भुलवारे रे, ते किसे धकेल देथस टूरा हमला, हब ले धर दिस हे, बड़ा प्यार हे टूरा। अउ समधी ह धरे रहिस ता? ओ टूरा दूनों में सेटिंग हो गे रे बहन। ए बहन, सच में? हाँ। एको दिन मरहू रे। सुन ना समधी। ओए। ते गाना जानथस का समधी? मैं एक नंबर गाना जानथों। दई, सच में? हाँ। तेन गा के सुना ना। काय गाना जानथे, जानथा? काय गाना? मैं सुआ गाना एकदम जबरदस्त जानथों। ए दई, त बरतिया म सुआ गाना कथे समधी? बरतिया म कहीं गाना गा, नाचना भाई, नाचना। ये टूरा कोन ए, ए टूरा, एती आ रे। एती आ ना रे, रोगहा दू फुटिया। ये दे कना रे। सुन ना बहन। हाँ। ये दू फुट के कोन ए? ये दू फुटिया कोन ए? एती आ ना टूरा। ए समधी। हाँ, जात हूँ, जात हूँ। दोनों कोई ला सेटिंग करूँ, ताले को। ये हा कोन हरे समधी? ये हा तो छोटे समधी हे। ये दई छोटे समधी हरे। ए सुंदर समधी। लेकिन छोटे में नी जा। ये दई एकदम नानचुक हे या। ये नानचन में नी जा। तो काय हे? एकर बहुत बड़े हे। काय हे समधी? कारनामा मन। हाँ, मैं कहा तो अलगे समझदार हे दाई का। ए मन ला। आई सुन ना समधी। हाँ। ते गाना जानथस? हाँ, जानथों। हाँ, ले गा के सुना। ले तू गा के सुना समधी। ओ तिनी ही समधी, ते का समधी? बने बीच में खड़ा हो ना समधी। ले समधी। लाल लाल लिपस्टिक हे गिनी डेरा रे, सपाटा साड़ी गोरी काकर सने बोला रे, मोर सने बोला रे, ओ ना ना, ओ ना ना। ए रोगहा समधी काबर सती जात हे या? अगुआ जात हे, मटमीट, मटमीट का हमला देखत हे। चल टूरा, ओदे खड़ा हो। अउ एक ठा जानथस समधी? हाय। अउ जानथों। अउ ले सुना दे तो समधी। आई नहीं जानस। ले रे। वइसे नहीं गाय समधी, हमन गात हन, सुना तो। ले, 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 सुना है। ले समधी, सुना तो। ले सुनाओ। साग रांधिन भात रांधिन पसिया पसायन जी। साग रांधिन भात रांधिन पसिया पसायन जी। समधी पसिया दतायन जी। कभू नाचे नुचे रहे हो रे टूरी हो? ए बठवाल तो देख, सत्ती जात हे या। अगुआ जात हे, मटमट जात हे का? ए टूरी, ले तो रे मोर संग गाना गा के देखो रे। हाँ। चल। अरे हम भी उड़ीसा वाली आन। कैसे जी? तुमन मोर साथ में रहू। कहीं कहीं के ले भका भक देना है पाछू दहान ले अउ छू। ले तो मोर संग गाओ। हाँ। तरिहा री नाना मोर नहना री नाना तुरा के दारे। ए तरिहा री नाना मोर नहना री नाना तुरा के दारे। ये तिवरा के दारे टूरी मन खा के ते चड्डी म चीरक दारे। इसने कोई गाना कही? देख ना रे, अभी तोला कोई धरही तो मैं जमा हूँ। लेड़गा नहीं तो। इमा, ए दिमा बरतिया मन ला परघा डारेन माँ। ये समधी महाराज, आई। हाँ, सुना, समधिन। सुनत हव का? हाँ, बताओ समधिन। अब बरतिया मन ला तो परघा के लिए लानी हवन। हाँ। तुमन ह नाश्ता पानी ल कर लेवव, हमन ह बिदाई के तैयारी ला करत हवन। ठीक हे समधिन। ए बेटा किशन, ए बेटा नेतराम। जी बाबूजी। चलो जतेक बरतिया हे ना बेटा, जम्मो झन ला भोजनालय म लेके चल बेटा। चलो बेटा, चलो, सब चलो। ये रेखा, ये रेखा। हेलो। तो ये लइका ह खाली काम काम, खाली ऑफिस में बिजी रहिथे। रात अउ घर मा माँ बाबूजी मन का करत हे, कहिके भी सोचतिस ओ। देख तो ये लइका कभू नहीं सोचे या। अब कइसे करबे राधा के दाई? अरे अब नौकरी पा गे हे वो। अरे ऑफिस में कुछ ज्यादा काम पर गिस होही, ओकर नाम से देर होवत हे वो। थोड़ा देर और इंतजार कर ले, ठीक है? इसका बाजी माँ। सुनत हा बेटी, देख तो रेखा, तेहा खाली काम काम, खाली ऑफिस में ध्यान देथा बेटी। रात अउ घर में माँ बाबूजी मन का करत हे कहिके भी देखथे बेटी। माँ, तोला तो पता होना चाहिए कि माँ, मोर ऑफिस में मोर स्टाफ मन हसन इंग्लैंड से, विदेश से, चाइना से, मोर स्टाफ मन हसन, इमरजेंसी मीटिंग चलत हे माँ। माँ, ते मोला एक बार नहीं, दो बार नहीं, मोला तीन-तीन बार कॉल करे माँ, फिर भी मैं जवाब नहीं दे, फिर भी मोला मजबूरी में घर आना पड़िस। ऐसी का बात है माँ? सुनत हा रेखा? हाँ, माँ। आज ना बहुत बड़े खुशी की बात हावे या। माँ, जिंदगी में पहली बार तोला इतना खुश देखत माँ, ऐसी का बात है माँ? सुनत हा रेखा? बाबूजी। अरे हाँ बेटी। ठीक ना बाबूजी, आज माँ बहुत खुश हवे बाबूजी। हाँ बेटा, अरे आज तोर माँ जतना खुश है ना बेटी, ओकर ले कहीं ज्यादा मैं और खुश हूँ रेखा। सच में बाबूजी? हाँ बेटी। माँ, ऐसी का बात है माँ, जल्दी बोल ना माँ, रेखा के दिल बहुत बेचैन है माँ, सुन ऐसी का बात है माँ। रेखा, ये दे बेटी, हमन तोर बचपन ले बिहाव कर दे हन रेखा। आज समधी महाराज ह गौना बरात लेके घर म आए हावे बेटी। माँ। चल बेटी, तैयार हो जा या। माँ, ठीक से सुने नहीं दिस, एक बार फिर बोल तो। रेखा, ये दे बेटी, हमन तोर बचपन ले बिहाव कर दे हन रेखा। आज समधी महाराज ह गौना बरात लेके घर म आए हावे बेटी। चल बेटी, तैयार हो जा या। माँ, ते कोई नशे वगैरह खा चुके हस का माँ? एक पागल की तरह बात करत हा। रेखा, मैं काबर नशा खाहूं बेटी? तोला मोर बात ह विश्वास नहीं होती रेखा, त ते अपन बाबूजी ला पूछ ले। बाबूजी? हाँ बेटी। ई माँ का बोलत हे बाबूजी? हाँ रेखा, अरे तोर माँ जो बोलत हे वो सच बोलत हे रेखा। काबर कि अरे पहले जमाना में अरे बचपन में पर्रा ब्याह करत रहिन बेटी, उसने प्रकार के हम तोर छोटे रहिस ना, तब तोर शादी कर दे हावन बेटा। अरे आज समधी महाराज के घर में गौना बराती लेके आए हावे बेटी, ते जल्दी से जाके तैयार हो जा रेखा। हाँ बेटी। यानी कि रेखा के शादी हो चुके हे और रेखा ला पता नहीं। तो से एक बात बोल बाबूजी। अरे एक बात का बोलथस रेखा, ते यहाँ हजारों बात भी बोल सकथस ना बेटी। बाबूजी, हाँ रेखा। ऐसे शादी रेखा ला बिल्कुल पसंद नहीं बाबूजी। अरे दुनिया में ऐसा कोनो माँ बाप नहीं हो बेटा। अरे जेन हर अपन औलाद के अरे बुराई चाही। अरे दुनिया में तो हर किसी के माँ बाप हमेशा अपन औलाद के अच्छाई तो चाहथे बेटी। वैसे तो हमन हमेशा अच्छाई भलाई तो चाहे हमन रेखा। ऐसन मजाक ते आज अपन माँ बाप से काबर करत हवस बेटी? अरे आज के बाद ऐसन मजाक ते मत करबे रेखा, ते जल्दी से जाके तैयार हो जा बेटी। हाँ रेखा। बस बाबूजी बस। I don't care, आप लोग कुछ भी करो, लेकिन ये शादी रेखा ला बिल्कुल पसंद नहीं बाबूजी। बाबूजी, रेखा कोई अनपढ़ गंवार लड़की नो है बाबूजी। रेखा एक पढ़ी हुई समझदार लड़की है बाबूजी। जब रेखा की शादी होने बाबूजी, ए गांव में तहलका मच जाही, तहलका। और रेखा मॉडल जमाने की लड़की है, मॉडल जमाने की शादी होना चाहती है। ए अनपढ़ कोई की, नो बाबूजी, नो। रेखा, अरे ते का कहत हा बेटी? सुनत हा रेखा, आज ते गौना बराती ला इनकार कर देबे बेटी। ये समाज, ये समधी ला हमन का जवाब देबो रेखा? हमर मुंह म थूक डालही बेटी। देख बेटी, अरे तोर सहेली मन ह बिहाव करके जाके अपन ससुराल में कतेक सुंदर खुशी में जिंदगी बितावत हे बेटी। रेखा, ते भी जाबे बेटी, अपन ससुराल म खुशी में जिंदगी बिताबे रेखा। तोला और का चाहिए बेटी? चल बेटी, तैयार हो जा या। बस माँ, एक लफ्ज अउ बोले ना माँ, रेखा से बुरा कोई नहीं होही, समझ ना माँ। ए रेखा के जिंदगी है, ए रेखा के लाइफ है, मोर जिंदगी मोर तरीके से जीने दो। ए शादी चक्कर में नहीं पड़ना माँ। क्या माँ? शादी कर ले बेटी, शादी कर ले बेटी, बहुत शादी। माँ, एक या शादी की तरफ शादी कर ले बेटी, शादी कर ले। माँ, ऐसी कोई सपना देखो माँ, मैं ऑफिसर हूँ तो कोई कलेक्टर, कोई डॉक्टर, कोई पुलिस, कोई इंजीनियर, ऐसी कोई सपना देखो माँ, माँ, मैं गांव में चलूँ तो मुझे सैल्यूट करना चाहिए, ऐसी कुछ सपना देखो। एक यार देहाती के साथ शादी कर ले बेटी, शादी कर ले। माँ, मुझे ऐसी शादी बिल्कुल पसंद नहीं माँ। रेखा, अरे ये तैं का बोले जात हस रेखा? अरे काहत लागे रे गांव के गौंटिया। अरे आज कोई मोर सामने सर उठा के बात कर नहीं सकिस और आज तैं मोरे औलाद होकर आज तैं अपन माँ बाप से जबान चलात हस रेखा। अरे का तोला मैं 2 कौड़ी के ऑफिस थमा देंव, का ऑफिस आज अपन सगे माँ बाप ले बढ़ के होगे रेखा? अरे का तोला मैं अपन बड़े बेटी जान के मुड़ी में बैठारे हंव, का इही दिन देखे बर रेखा? नहीं बेटा। अरे सुनत हस बेटी रेखा, अरे जेकर घर मा जवान जवान बाढ़े बेटी रहिथे, अरे वही माँ और बाप ला दुख अउ पीरा समझ में आथे बेटी। हाँ रेखा, वही माँ और बाप ला दुख अउ पीरा समझ में आथे। अरे जब तैं अपन दाई के कोख में रहेस ना बेटी, अरे मोर खुशी के ठिकाना नहीं रहिस। अरे हमन ला तो येला घलो मालूम नहीं रहिस कि अरे पेट मा बाबू हे कि नोनी हे। अरे मैं तो तोला पाके अपन आप ला राजा समझत रहेंव रे राजा, काबर कि हे परी पाले के हैसियत सबो के नइ होय बेटा। हाँ रेखा, परी पाले के हैसियत सबो के नइ होय। आज जेन महतारी तोला, अरे अपन ओदरा में 9 महीना ले रख के, अरे कतना दुख दर्द सहे के तोला जनम करिस, अरे उंगली पकड़ के चलना सिखाइस, का वही महतारी के मया तोला आज कम पड़ गे रेखा? नहीं बेटा, अरे जेन बाप ह तोला आज रात दिन मेहनत करके, अरे पालिस पोसिस, एक पढ़ा लिखा के एक अच्छा आदमी बनाइस, का वही बाप के मया तोला आज कम पड़ गे रेखा? नहीं बेटा, अगर तैं अइसन गवना बराती ला इंकार कर देबे बेटी, तो मैं समधी ला का जवाब दूहूं बेटी? ये जाति, ये समाज हमन ला का बोलही रेखा? ये हमर इज्जत के सवाल हे बेटा, अइसन मा गलती तैं मत कर रेखा, मैं तोर आगे हाथ जोड़त हंव। बाबूजी, ये तोर भाषण, ये तोर लेक्चर तोर पास में रख, समझ गे ना? ए माँ। लेकिन माँ, बाबूजी, घर में आके देखो, ये सब नाटक चलत हे। माँ, बाबूजी, तुम दोनों कान खोल के सुन लो। मोर ऑफिस में इमरजेंसी मीटिंग चलत हे, मैं चलत हंव अपन ऑफिस। बाय बाबूजी, बाय माँ। नहीं बेटी, रेखा। रेखा, ए, आ जा रेखा। आ जा। आ जा बेटी। अरे, तैं आज कौन सा जनम का बदला लेवत हस भगवान? बचपन मा तोला गोदी मा खिलाएंव, पढ़ा लिखा के गुणवान बनाएंव। बचपन मा तोला गोदी मा खिलाएंव, पढ़ा लिखा के गुणवान बनाएंव। अब तो भूल होगे, इज्जत ला माटी मिलाए। मोर इज्जत ला माटी मा मिलाए। वाह रे रेखा, वाह। वाह बेटी, वाह। अरे आज का तरीका से निभाए हे बेटा, आज अपन बेटी के फर्ज ला। अरे सुरत सुरत के माँ। अरे का इसने होथे खून चूसने वाले औलाद? अरे का अइसन होथे ये खून चूसने वाले औलाद? अरे जेन औलाद ला हमन, अरे अपन छाती में लगा के, अपन सीने में लगा के ला पालेन पोसेन, आज वही औलाद हे। अरे हमी मन ला आज नागिन बन के डस के चले गे राधा के दाई, अरे डस के चले गे वो। अरे का एला हमन बचपन में खिलौना नहीं देन का वो, जेन आज भरे समाज में आज हमर, अरे भावना के साथ में खेल के चले गे राधा के दाई। अरे घर में समधी बराती लेके बैठे हवे, अरे हमन समधी ले का जवाब देन? ये जाति, ये समाज हमन ले का बोलही राधा के दाई? ये हमर इज्जत के सवाल हे वो, इज्जत के सवाल हे। हाँ राधा के माँ, अरे जेन औलाद अपन माँ बाप के, अरे अपन परिवार के ख्याल न रख सके, अरे वो माँ बाप ला ये दुनिया में जी के भी का काम राधा के माँ, जी के भी का काम हो। एकर ले अच्छा चल कहीं जाके अपन आत्महत्या कर ले। चल राधा के बाबू। भाई। अरे सुन राधा, आज तो रेखा दीदी ये गौना बराती ला इनकार करके चल दिस बेटी। हाँ, राधा। तोर माँ जे बोलत हे, सच बोलत हे ना बेटा। ये सब झूठ हे बाबूजी, झूठ हे। ये सब सच हे बेटा। हाँ बेटा, अरे आज तो रेखा दीदी ये गौना बराती ला इनकार करके चल दे हवे बेटा। अरे घर में समधी बराती लेके बैठे हवे। अरे हमन समधी ला का जवाब देन? ये जाति, ये समाज हमन ला का बने राधिका? हाँ बेटा, ये हमर इज्जत के सवाल हे राधिका। अगर तोर पास कुछ उपाय हे बेटी, तो तहीं कुछ रास्ता निकाल, जेमा आज ये हमर भरे समाज मा इज्जत बच सके राधिका। हाँ बेटा। हाँ, राधा। राधा, ते बोलथस बेटी, रेखा मोला बहुत मया करथे, मोर बात ला मानही बोल के। अरे राधा, वो तो माँ बाप के बात ला नहीं मानिस बेटी, तो तोर बात ला काला मानही राधा? ये बेटी, ते कुछ उपाय कर ना राधा, यार, ये भरे समाज मा हमर इज्जत बच जाए बेटी, ते कुछ कर ना रे राधा, ते कुछ कर ना रे। जैसन औलाद हर मोर दीदी महतारी के कोख में जन्म ले बेटी। तो चल राधिका, तो जल्दी से चल बेटी, तैयार हो जा रे। राधा, सुनत हस बेटी, मोर ई बात ला राधा, ते अपन अचरा में गठिया के धर ले बेटी, कि मइके ले डोली निकलथे अउ ससुराल ले अरथी। ते कभी भी भाग उड़ के मत आबे राधिका, तोला उहाँ जितनो भी दुख झेलना पड़े बेटी, ते मरे मा निकलबे राधिका, कभी भी जिंदा निकल के मत आबे बेटी। तोर माँ बाप के मान सम्मान में कभी भी ठेस पहुँचन झन देबे राधिका। माँ। हाँ बेटी। मैं अइसन कोई भी गलत काम नहीं करों माँ। हाँ बेटी। जेमा आप मन के इज्जत मान सम्मान के ऊपर मा आ जाए माँ। हाँ राधिका। सुनत हस बेटी राधा? हाँ बाबूजी। देख बेटा, हर बेटी ह जब अपन मायके म रहिथे, तब अपन घर परिवार के इज्जत के बोझ अपन कंधा में होथे बेटा। अउ जब वही बेटी ह, अरे, एक दिन बहू बन के ससुराल चले जाथे, तब एक नहीं, बल्कि दोनों परिवार के इज्जत के बोझ अपन कंधा में होथे बेटी। हाँ राधा, तैं तो आज नवा जिंदगी शुरुआत करे बर जावत हस बेटा। हाँ राधा, दाई किशन ला कभी भी दुख मत देबे राधिका। और जितना भी तोर ससुराल में परिवार रहे बेटा, ते वहाँ अपन मइके समझ के, अरे जम्मो झन ला समेट के चलबे राधिका। हाँ बेटा, और जितना भी बड़े से बड़े दुख क्यों ना आए राधा, तैं ससुराल के चौखट कभी भी पार मत करबे बेटी, और हर हाल में तैं अपन मइके के इज्जत ला बनाए रखबे। अरे झूठ कथे लोगन मन, अरे झूठ कथे लोगन मन कि बेटी के पैदा होए ले ये बाप के कंधा झुक जाथे, लेकिन मैं आज, अरे तोर जैसन बेटी ला पाके आज मोरे सर गर्व से ऊंचा उठ गे राधिका। हाँ बेटा, आज मोरे सर गर्व से ऊंचा उठ गे। तैं खुशी खुशी जा राधा, और ढेर सारी खुशियाँ बांटत तैं वापस आबे बेटी, ढेर सारी खुशियाँ बांटत तैं वापस आबे। अरे सुनत हस बेटा किशन? जी बाबूजी। देख बेटा, आज मोर नसीब म तो कोनो बेटा नहीं हे गा, पर आज मोर राधा बेटी ला, अरे मोर दिल के टुकड़ा ला मैं तोर हाथ म सौंप के मैं तोला अपन बेटा बनावत हूँ किशन। मोर बेटी ह नादान हे बेटा, ये भोली भाली हे, ये कछु नहीं जाने। येला मैं फूल के सेज में सजा के रखे रहूं। अगर कोनो प्रकार से गलती कर बैठी तो तैं येला अपन समझ के माफ कर देबे किशन। बाबूजी। हाँ किशन। तैं मोर पास में बेटा नहीं हे कहिके काबर बोलथस बाबूजी? तैं अपन दिल के टुकड़ा ला मोर हाथ में सौंप के मोला बेटा बनाए हस बाबूजी। हाँ किशन। आज के बाद हर तोर सुख दुख में मैं काम आहूँ बाबूजी। हाँ बेटा। और इस राधा के बाद ओकर आँख ले कभी भी आंसू निकलन नहीं दूँ। बस बेटा, बस। ये बंधन तो प्यार का बंधन है, जन्मों का संगम है। बंधन तो प्यार का बंधन है, जन्मों का संगम है। हे राधा, तैं मोर बर आज ले पहुना हो गे बेटी। आज तोर महतारी के अंगना ह छुन्ना हो गे राधा। तैं मोर बर आज ले पहुना हो गे बेटी, तैं पहुना हो गे रे राधा। गांव की इज्जत होती है बिटिया, समाज की इज्जत होती है बिटिया, घर की इज्जत होती है बिटिया, और दहेज की आग में झुलसती है बिटिया, और एक चुटकी सिंदूर की खातिर पराई हो जाती है बिटिया, पराई हो जाती है। धरती पवन मा, चमके गगन मा, धरती पवन मा, चमके गगन मा, जब तक सूरज चंदा, रही अमर तोर मांग के सीर, मोर मयारू। अरे, राधा रे, राधा रे, राधा रे, राधा रे, राधा रे, राधा रे, राधा रे। धरती पवन मा, चमके गगन मा, धरती पवन मा, चमके गगन मा, जब तक सूरज चंदा, रही अमर तोर मांग के सीर, मोर मयारू। राधा रे, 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 राधा रे। राधा, तैं पढ़े ला जास बेटी, तो राधा बेटी। चुप, तुमन ला कोई मारिस? तुमन डउका मारिस? चुप, चुप, तो डउका मारिस, कन्हा टूटिस। चुप न, ए भौजी, मोर बर रोटी आन दो कि नहीं? आन दो, भौजी। आन दो कि नहीं भौजी? चुप रे। ममा। हाँ भांचा। ये दे ममा, कतक दिन तक ले तुंहर बेटी ला तुंहर घरेच में रखहू जी? हाँ भांचा। एक न एक दिन तो काकरो घर जाए बर लगथे ममा। हाँ जी। जादा नहीं रहूं ममा, एको ठा प्लेन पी के सुत जाहूं। वाह, मैं तो दारू वारू ला हाथ नहीं लगांव भांचा, प्लेन वलेन के काय नाम लेथो? बात अइसन हे ममा। हाँ। हमर बरतिया मन ला तो बने बने तुमा साग ला खवा देव जी। हाँ। हमरो घर आहू जी, अपन पाँव के धुर्रा ला गिरा दुहू। बिल्कुल भांचा। लेकिन हगरी मुतरी खुन के नहीं आहू। वाह, वइसने कोनो सियान समरथ आदमी सन पेश करथे भांचा। आजकल रोड घाट के ठीक ठिकाना नहीं हे। हाँ ता, आँखी कान दिखत हे अभी जी। ए दे ममा। हाँ। अब बहुत समय भी होगे जी। हाँ। हमन ला जल्दी बिदा देव कथों। हाँ, बिदा दे बर तो दोहूं भांचा, पर एक बात हे। कइसे? अब देखो जी, आज मोर बेटी ला मोर घर ले बहू बना के तो लेगत हो जरूर, हाँ। पर तुंहर घर मा लेके ओला ना अपन बेटी बहिनी के दर्जा दे के कोशिश करूं भांचा। और दो चार दिन के बाद मा ये मोर बेटी दमांद ला, अरे देखे के नाम से भेज दूहू जी। ले ठीक हे ममा। ठीक हे, ये मोर आप मन से विनती हावे। साहेब। ले साहेब भांचा साहेब। ले ठीक हे ममा, जाओ। नी रोबे मामी, नी रोबे। कतक दिन तक ले तुंहर बेटी ला राखहू? एको दिन तो काकरो घर जाए लागथे का? जादा नी रहूं, एको ठा प्लेन पी के सुत जाहूं। ए, मोर लोटा रे। तबड़ू, बुद, बुद, बुद। पानी देत हूँ। ए भैया। का होगे? ए दे पानी। एला कइसे करूँ यार? एमे नहाबे। एक लोटा म कोई नहाही रे? एमे गोड़ हाथ धोबे जी। अच्छा, गोड़ हाथ धोए बर ए? ले मैं धो देत हूँ। तुर, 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 तुर। एकर गोड़ कति डाहन हे रे? तोला टांग ना, तोर लुगरा ला। बने टांग ना। सिर्र। बने लागिस। कइसे? का हो गे रे? शादी होय तहन तो मटमटा जात हने। यो। त कइसे मैं रोहूं इहाँ? मजा मार देने शादी होय तहने। ओ, कसम गमे तो। परसाओ चाले चोर, वो कहाथे। ए जी, तोला तो बने टा टूरी मिल गे जी। मोर बर कोई झन टूरी बाँचही कि नहीं तो? कइसे नहीं बाँचही यार? अरे तोर भौजी ल बहुत बड़ खूबसूरत लड़की लानबो तो। एकदम सुंदर वाला नहीं आनबे ना जी। काबर? कहीं मैं ह नाचे चल दूहूँ, तहान ये टूरा लाइन मार दिही तो। कुछ भी बोलत रहथस यार। का हो गे? अरे, ते खेत डहर जा। हाँ। अरे बाबूजी जा हे तीरथ धाम हे। हाँ, हाँ, हाँ। एक तो धान ह पाक गे हे, ते खेत डहर नहीं जाबे तो कइसे बनही? एक तो मोला पंडित ह बोले हे 15 दिन ले ते घर ले नहीं निकलबे बोल के। एला कोते पंडित कहि दिस जी, शादी होबे रे बेटा, तहन घर में खुसरे रा कहिके। नहीं, तहूँ खेत चल। या, ए तोर भौजी ले कइसे रांधी कुरिया नहीं देखा, तोर में भात कइसे रांधी रे? हाँ, हम तो जानदार हैं जी, हम तो जानदार हैं जी। ला ला लू ली ली ली। ए, काय ला ला ली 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 रे, है? अब ददा तो तीरथ यात्रा चल दिस। जइसे भाई। अब ते मोला खेत डहन भेजत हा। या नहीं जाबे जी, नहीं तो गाय गरू मन चर दिही तो नुकसानी होय हमर। अउ तुमन दूनों कोई कुरिया में ए, ए, ए। झड़कबे ने। काला रे? बरा रोटी ला। देख भाई, हमन दूनों झन तोर भौजी सन बरा रोटी नहीं खा डारन गा, हाँ। तोरो बर बचा के रख दूं। तुमन मजा मार के बरा रोटी खाहू, अब मैं ह जा खेत में परे रहूं। ते कइसे बात समझस नहीं यार? सुन ना। अब का हो गे रे? मोर एक ठो बात हे। या तो बता ना गा। एक घाव भौजी ला। का? एक घाव तो भौजी ला। तोर गोड़ हाथ ला टोर दूं साले चोर नहीं तो। अभी तक ले मैं हा मोर सुवारी से बात नहीं करे हों ते गोठियाहूं कहाथस रे। एक घाव देखबो जी। ए! यहू रीति रिवाज ए। अच्छा? हाँ। यहू रीति, पति ह पहिली देखथे भाई। देवर ह पहिली देखथे जी। अच्छा? हाँ। हाँ, जा। भौजी। का होगे बाबू? एक घाव भौजी। काय ला एक घाव? ओण, ओण, ओण। या। ओहा काय? एक घाव तो। काला कथो? ओण, ओण, ओण। दई? एक घाव। काय ला बताहू दा तो? देखबो। काला देखहू दई? ओण, ओण, ओण। तोर चेहरा ला। नहीं दई, मोला लाज लागथे। ए भौजी। हाँ? तोला 2 रुपया दूहूँ भौजी। वाह। लॉलीपॉप खा लेबे। त देखहूँ कथो बाबू? हाँ। ले ठीक हे, त देख लो। ये चाकुम चाकुम। कस रे? काय चाकुम चाकुम रे? हम तो चुम्मा लेगत हन। का? ते ओकर तीर में जाबे तोर गोड़ हाथ टोर दूहूं टूरा। कइसे लेकिन जानथस? कइसे करे रे? भौजी। ए! अब छू के देखा तो रे ओला रे। ए जी। अब का होगे? ते हा कहीं कुछु ला सीखे नइ आ, अउ घर में आगे हो। अब मजाक नइ करत हों जी, सही बात ल, अब एमन लइका, एमे सियान आदमी। अउ ते हा जी एक एक साल तक ले हॉस्टल में रहे, खाली हलाज बजाना था। काला रे? हाथ ला। ये दे यार, शहर में रहे ना, तब टाटा बाय बाय करत रहे मैं। तो हा ऊंचेच राबे, खाली हलातेच थोरे राबे। त कइसे करूं? घर में आके नांगर जोते लागथे कि खेत खार ला देखबे तब तो। सही बात हे भाई। अरे ते बचपन ले यार खेती किसानी में ते ही ध्यान लगाए हस। हाँ। कम से कम अब ये बर बिहा भी हो गयो मैं। हाँ। नी सीखूं तो कइसे बनही? कइसे करहूं रे लइका? सही बात हे भाई। अउ कहीं भौजी ह भी नी जानही तहां तो। जा तो रे पूछ रे। भौजी। काय बाबू? तुमन कहीं कहीं सीखे हो कि तहू मन हलाय के शुरू करे हो? वाह, काला कथो? ओ टाटा बाय बाय वाला। नहीं बाबू। तहीं कहींच नहीं सीखे हा? नहीं बाबू, मैं तो कुछ नहीं जानों। कइसे होहू रे लोग लइका? यहू नी जानों कथे। यहू नी जानो कथे, त नी बुड़ गेन न मैं हा। मोला सबला संभाले लाग जाही। त नहीं, चाय वाय भी बनाए नी जानो? नहीं बाबू, मोला तो कुछ बनाए नहीं आए। हत रे भोकड़ी, ये आदमी चाय बनाए, मैं एक नंबर जानथों चाय बनाए ला। अच्छा, तुमन ला आथे बाबू? हाँ। तनी ना बताओ ना। एकना। ओती नी सुनाए बाबू मोला। ते एकना ना। ना, इच कना रहूँ मैं, हाँ। देख, सबसे पहिली काय करबे? कैसे करहूँ? आगी ला सुलगा देबे। हाँ। अउ टीन ला मढ़ा देबे। तहन बन गे चाय। तोर बाप जनम उसने चाय बनाए हंव, महंगा का। ओकर बाद ओमे पानी डालबे। तहन बन गे चाय। जा पीबे। महंगा का। बतान तो देथे जी। ओकर बाद ओमे शक्कर डालबे। तहन बन गे चाय। बतान तो दे। नहीं बने हे बाबू। महंगा का, महंगा। त ओतका मार दूहूं त जान डारबे। त ओतका चिल्लात काबर हो? लगा दो करे। है? मोर बोली ला देखे कहाँ हते हा? का मोर मारे बानी होई हा तुमन हा? तो कैसे मन माने मारहूं तो जान डारबे। त तुहर मार खाए बर आए हों, जाके हमर ददा ल बता दूं घर में। ओ काय करही टिंघालू हा? ओकर बाद बेसरम, नहीं। दई? हाँ, हाँ, वहू ल डलवा देता तो चाय बने मिठाई। वहू ल नथी बाबू। नहीं, नहीं, सर्वनाश हो जाबो। दई। हाँ, तुलसी पान ला डालबे। तहन बन गे चाय। मर गे रे कर संग में। ओहा भग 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 चुरही। तहन बन गे। तहन बन गे चाय। तै बहुत सिंपल हो, मैं बना डारहूं। ते बना डारबे। हाँ। मैं खेत डहन जात हूँ, ते बना के रखे रह। ठीक हे। ई बाबू। ओए। वैसे तुमन मन के नाम का हे? मोर नाम नहीं जानत हा? नहीं जानत हूँ। मोर नाम हे लेड़ो। ये दई, ये काय लेड़ा हे बाबू? कुकुर लेड़ा हे, कुकुर लेड़ा। त नहीं, इसने कोनो नाम राखी का लेड़ा? लेड़ा नहीं भौजी। त? लेड़ो। लेड़ा। बेइज्जती हे रे भैया। ले। ले। ड़ो। ड़ा। ले ठीक हे ते। नहीं, त तुमन ला बने सही नाम नहीं मिलिस हे का, लेड़ा नाम ला राखे हो? तो नाम ला धरे हे तेला का थूक में मेटा देंव? नहीं, तो कोनो मेटाए के हर के बने सही नाम नहीं धरथे ते। ले भौजी। लेड़ा। ते कहीं नाव धर, मैं जा। ए जी। अब का होगे? ले मैं खेत डहन जात हूँ, एकदम प्यार से रहू। हाँ, जा भाई जा। अउ तहन शुरुआत नी कर देबे, कुरिया में लेके फदा फद, फदा फद झड़का देबे तो। कौला में झगरा कर बिलाए हो रे? का जानत हा, पैसा पूसी मांगबे नी दिही, तहन पाछू तहन ले सटा सट, सटा सट झड़का देबे के ले। नहीं मारन भाई, झगरा नहीं करन जी, ले जा। हाँ, ओला तो कहात हूँ। ले मैं जात हूँ, अच्छा से रहू। ले जा भाई। राधा। हाँ जी। सुनत हस, हाँ। आज मैं तोर से पहली बार बात करत हूँ। काबर हमर घर में ना हमन चार परिवार होत रहे, बाबूजी, मैं, मोर दोनों छोटे भाई। काबर जानथस, हमन ला बाबूजी ह अतना मया दुलार से रखे रहिस ना, हमन तो अपन माँ के चेहरा ल नहीं देखे हन। ते मोर छोटे भाई अउ बड़े लेड़ो ला कभी भी दुख तकलीफ मत देबे। काबर जानथस, हमन तो अपन माँ के ममता के मया दुलार नहीं पाए हन। ते हमन ला अतना मया दुलार देबे, हमन खुद अपन माँ के मया दुलार ला भूल जाए। ठीक है जी। राधा। हाँ। हो कोन तोर चेहरा दिखा ना यार। नहीं जी, मोला लाज लागथे। अरे पगली, अब तो मैं तोर पति हरों, अब मोर से का शर्माना? हाँ। दिखाना। नहीं ना। दिखाना। नहीं।